तुमको भल पाऊची देखी करी प्रथम थरा होईची प्रेम पागल साथी रे करी गेला होईची प्रेम पागल साथी रे करी गेला আসলো আস পাখকু আস দেবী চুম্বন ঘটরে ঘট মিশাই দিও হেব মিলন আলো এ কস্তুরী এটা কোন কই যাউছ সতরে মু তুমকু ভাল পাইলো না এমিতে কেবে বি হবনি তুম ভলি আম ঘরের পোষা কুকুর বড় কহিলু গোটিয়ে পোষা কুকুর মতে কুকুর বলি কহিদেলু কুকুরর দান্ত সাপ বিষ দান্তঠু আহুরি ভয়ঙ্কর তাহার বিশ্ব জলারে ছটফট হেই মরিবু তু ছটফট হেই কিন্তু মু এহা চাহে না মু তুমকু ভাল পাউছি বলি এতে কথা চালিছে কাহিকি হুয়া অধীরা সাথীরে করিবি গেলা तुमको भल पाऊची देखी करी प्रथम थरा होईची प्रेम पागल साथी रे करी गेला होईची प्रेम पागल साथी रे करी गेला कस्तूरी सतरे मो प्रस्ताव रे राजी हे जालो ना केबे भी हेबनी तमे सीधा शांति रे एठे चली जाओ चली जीबी नहेले मो पिता को कहि देबी तुमको जीवन रे शेष करि देबो दारुण को कस्तूरी दरकार राजनंदिनी कस्तूरी को प्रेम कारागार रे बंदी सेनापति आजी समस्त दंड को मुंड पाते सहिबा को प्रस्तुत किंतु ता बदल रे मु चाहे केवल तुमर प्रेमर सानिध्य आलो ए कस्तूरी मु जदि ए कांचीपुर राज्य रे राजा हेले मु तुमको रानी करी रखिबी लो रानी करी रखिबी मु तुमर राजा हेले तुम्बे मो रानी आसो साथी लेखी देबा प्रेम कहानी आसो साथी लेखी देबा प्रेम कहानी धीरे धीरे बहई मृदु पवन आसो साथी बांधी देबा विरती बंधन आसो साथी बांधी देबा विरती बंधन मु तुमर प्रजापति तुम्बे न जान सतर सत प्रभु अछि विद्यारण आलो ए कस्तूरी सतरे मु तुमको भारी भल पाइलो ना एमिति केबे भी हेबनी तू जदि कहबो ए दुष्ट बुद्धि हे कि सत बुद्धि हे जेबे तुमर ए कोटि लवण्य निधि रूपरे गंधर्प भी पागल होई जिबे मु तो सामान्य मरीष मघुली निशा ठारू आहुरी बड़ निशा तुम चेहरा रहे मादक चाहाणी आस धन पाखकु आस ना काहिकी हुआ बधीर साथी रे करबी गेला
तुमको भल पाउची देखी करी प्रथम थर होईची प्रेम पागल साथी रे करिबी गेल होईची प्रेम पागल साथी रे करिबी गेल आसल आस पाखकु आस देवी चुंबन घोटरे घोट मिसाई दिया हे मिलन काहीकि हुआ तीरा साथी रे करिबी गेल तुमको भल पाउची देखी करी प्रथम थर होईची प्रेम पागल साथी रे करिबी गेल होईची प्रेम पागल साथी रे करिबी गेल आलो एक कस्तूरी सतरे मु तुमको भारी भल पाएलो मो प्रस्ताव रे राजी हे जा एठो चली जा भलरे कहूची ओ एप्लीकेशन टा को ग्रांट करी दे नखिले तो इज्जत को मो ग्रांट करी देबी शेष थर पाई पचारुछि मो प्रस्ताव रे राजी किना ना हेले मो सल रूपटा देखिने भी तते मो हस्तरु किए रक्षा करिबा आजि हेबो खेल बाघ बाघ बोचारी खेला खेली जेते पाद आग खुजिब बाघ गोड़ाई गोड़ाई ता इच्छा करिब कुलांगार जड़े युवती सहित एमती व्यवहार कछु कौन पाइबे मते कौन लाजा लेबे कथा एबे आरामजादा अबे ओ खाइबा थाली रे धुल्ले पकाई दला धुल्ले एठो तो खाइबा थाली हां हां ताकू मु भल पाउथिले प्रेम करूथिले हां भल पाउथिलु अबे हे बोका निर्बुधिया तते कौन लाजा लेबे कथा और
ଗୋଟାଏ ଝିଅ ଗୋଟାଏ ପୁଅକୁ ଭଲ ପାଇବା ଲାଜର କଥା। ଏମିତି କ'ଣ ପ୍ରେମ କରନ୍ତି? ଏମିତି କ'ଣ ଭଲ ପାଆନ୍ତି? କ'ଣ ତୋର ଅସୁବିଧା କ'ଣ? ପ୍ରଥମରେ ସେ ମୋତେ ମନା କରିଦେବ, ତାପରେ ବାଧ୍ୟ ହେଇକି ମୋ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହେଇଯିବ। ତ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ହେଇଯିବ? ହଁ ହଁ ହେବ। ଆଚ୍ଛା, ଆଉ ଏଥିପାଇଁ ଯଦି ନ ହେଲେ ବାଧ୍ୟ କରିବି ମୁଁ। ଯଦି ନହେଲେ ତ ବାଧ୍ୟ କରିବୁ। ଆରେ ହଁ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆସି ଯାଇଛି ନା ସେ ବାଧ୍ୟକତା କରିପାରିବୁନି, ବୁଝିହେଲା ତ? ରେ ରେ ମଦମତି ଅପକୃଷ୍ଟ ଅଜ୍ଞାନ କେଙ୍କିର, ତୋର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ମୁଁ ହଉଛି ଏ ବିଶାଳ ସାମ୍ରାଜ୍ୟର ସର୍ବେ ସର୍ବ ସେନାପତି ଦାରୁଣ। ଆବେ କୁଲାଙ୍ଗର, ମୁଁ ଏକ ବିଶ୍ୱଧର ପୋଖରା ନାଗ ସାପ, ଯାହାର ବିଶ୍ୱ ଜ୍ୱାଳାରେ ତୋ ଶରୀରଟା ବିଷ ପାଲଟି ଯିବ, ଯେମିତିକି ପାଣି ପିଇବାର ସୁଯୋଗ ବି ମିଳିବନି। ଭଲରେ କହୁଛି ଏଇଠୁ ଚାଲିଯା। ଯଦି ମୁଁ ଯାଏ କ'ଣ କରିବି କହିଲୁ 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 ପଠାଇ ଦେବି ବୃତ୍ତାନ୍ତ କପୁରକୁ, ଓ ମୁଣ୍ଡ କାଟି ଉଡ଼ାଇବି ଅନନ୍ତ ଆକାଶେ, ରକ୍ତ ରଞ୍ଚିତ କରିବି ଶ୍ୟାମଳ ପୃଥିବୀ। ଆବେ କୁଲାଙ୍ଗର, ତୁ ଯେତେ ରୀତି ବାଣି ଶୁଣିଲେ ମଧ୍ୟ ଡରି ପାରିବୁନି, ବୁଝିହେଲା ତ? ତାହେଲେ ମୋ କଥା ମାନିବୁନି? ଆରେ କ'ଣ ପାଇଁ? ଏଇଠି ଚାଲିଯା, ଭଲରେ କହୁଛି ଏଇଠି ଚାଲିଯା। ଆବେ କୁଲାଙ୍ଗର, ଯଦି ଭଲ ଗତି ଅଛି ହେଲେ ତୁ ଏଠୁ ଚାଲିଯା, ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବିନି, ବୁଝିହେଲା ତ? ଏଠୁ ଚାଲିଯିବି ମୁଁ? ହଁ ଏଠୁ ଚାଲିଯା ତୁ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି। ଚାଲିଯା। କୁଆଡ଼େ? ଆବେ ତୁ କହିଲାକୁ ମୁଁ ଯାଉଥିଲି। ଆବେ କୁଲାଙ୍ଗର, ତୁ ଏକା ଚାଲିଗଲେ କ'ଣ ଅସୁବିଧା ଅଛି? ତାହା ତ କେମିତି ଆସିଛି 2 ଜଣକୁ ନେଇକି ଯିବା ପାଇଁ। ହଁ ହଁ, ସେ ଝିଅ ପାଇଁ ଆସିଛି, ସେ ଝିଅକୁ ନେଇକି ଯିବି ମୁଁ। ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି ତାହେଲେ। ତୋର ଅସୁବିଧା କ'ଣ? ମୋର ଅସୁବିଧା? ହଁ ଆରେ ମୋର ଅସୁବିଧା ଅଛି ବୋଲି ତ କହୁଛି ବେ। ଦେଖ ହଁ ସେ